দেখ ছোটু নিয়েছে, পায়ে ব্যথা হয়ে গেছে আজকে, তাহলে কি না হাই এভরিওয়ান, গুড মর্নিং অ্যান্ড ওয়েলকাম ব্যাক টু মাই চ্যানেল। তো আজকে হচ্ছে ইশিকার হলদি। তো সেখানে আমি যাচ্ছি, এখন বাজে 9টা, ওর বৃদ্ধি স্টার্ট হয়ে গেছে। তো আমার একটু লেট হয়ে গেছে উঠতে, তো যার জন্য আমি এখন যাচ্ছি। আর আমি এই যে রেডি হয়ে গেছি শাড়ি টাড়ি পরে। তো ফুল হালদি লুকের জন্য আমি রেডি হয়ে গেছি। এখন একটু লিপস্টিকটা পরবো আর ছোট একটা টিপ পরবো, বাস তারপর বেরিয়ে যাবো। তো যাই হোক, এখন থেকে ব্লগটা আমি স্টার্ট করলাম আর তোমরা দেখতে থাকো। তো এই যে আমি রেডি হয়ে গেছি আর আমি এখন বেরোবো। বাইরে একটু বৃষ্টি হচ্ছে, যার জন্য লেট হয়ে গেল। এই যে ফুল লোক, যাই এখন গিয়ে তারপরে আমার ব্লগটা কন্টিনিউ করছি। বাবা কি সুন্দর লাগছে রে। কি মিষ্টি লাগছে রে, আমরা রেডি হয়ে গেছি। আর এই যে মামদির অবস্থা এখনো রেডি হয়নি। আর এই যে আমাদের উজ্জ্বল ব্রাইডও এখন রেডি হয়ে গেছে, একটু পরেই সব শুরু হবে। आज दिन चढ़िया तेरे नाम दा वे, आज सजया वे सारा शहर, आज हो गई वे रब दी महल। हाय सजया वे सारा शहर, आज हो गई वे रब दी महल। चिट्टा कुक्कड़ बने रहते, चिट्टा कुक्कड़ बने रहते, काश में दुपट्टे সেশন শুরু হয়ে গেছে। काश में दुपट्टे वाली। अखियां मेरी पूछ रही है हमको, मेरे चैन नहीं है किथे लड़ाइयां, तो अखियां किथे लड़ाइयां, कैसे तुझको मैं बताऊं राहें तेरी तकती जाऊं नींदों चुराइयां, तो मेरी नींदां चुराइयां वे। তো ইশিকার গায়ে হলুদের আগে আমরা সবাই মিলে খেয়ে নিলাম। बोले है क्या पिया सुन ले चलो, प्यास बढ़ती रहे प्यार দেন রাহুলদার বাড়ি থেকে সব তত্ত্ব, গায়ে হলুদ সবকিছু চলে এসেছিল, তো আমরা সব গোছাচ্ছিলাম এখানে। सुनो, इश्क जगता रहे वक्त सुनता रहे। हो कुछ भी नहीं है तेरे कदमों से आगे, कदमों से आगे, कदमों से आगे। आँखों पे मोहब्बत लिख दे, सांसों पे मोहब्बत लिख दे, होठों पे मोहब्बत लिख दे, कहता है এখনো বেরোনো হয়নি আমাদের জল সইতে, জানি না কখন বেরোবো। पारी करा दे बाबा मैं तेरी मलिका, टुकड़ा हूँ तेरे मन का, एक बार फिर से दहलीज पार करा दे। इतने दिल में जिया प्यार जिया।
चले पाओ मेरे पिया के शहर में, बीते सारे मौसम बाबुल तेरे घर में। अब चले पाओ मेरे पिया के शहर में। अता पता नहीं मेरा अब तो है उड़ा उड़ा फिरता हूँ तब से मैं मिले बिन तुझे रह पाऊँ ना। खाली खाली दिन मेरे लगते थे रातें सारी, उठ उठ जगते थे हाले दिल तुझे कह पाऊँ ना। हिस्सा है तू अब तो मेरे दिल के जज्बातों का, तू लफ्ज है ठहरा हुआ बस मेरी बातों का। लुक छुप ना जाओ जी, मन जीत कराओ जी, अरे क्यों तरसावे हो मन शकल दिखाओ जी। ऐसा देखा नहीं खूबसूरत कोई, जिस्म जैसे अजंता की मूरत कोई, जिस्म जैसे निगाहों पे जादू कोई। তাই হলে ভিডিওটা এটুকুই রাখলাম। ভালো লাগলে অবশ্যই লাইক সাবস্ক্রাইব করে দিও। দেখা হচ্ছে নেক্সট ভিডিওতে। টাটা।